पाकिस्तान पीपल्स पार्टीअ जे सीनियर अॻु नज़र अहमद भुटो सां पी एस एटीएट जे पीपल्स पार्टी उमेदवार मोहम्मद युसुफ बलोच हंदस रिहाइश खां असी ॿाहतरि मुलाक़ात कई मुलाक़ात दौरान ॿिनी अॻुवाणनि में पी एस एटी इलेक्शन बाबति ख़ुशूसी गुफ़्तगु पिणु थी उन मौक़े मीडिया सां ॻाल्हाईंदे नज़ीर अहमद भुटो चयो त युसुफ बलोच पाकिस्तान पीपल्स पार्टी जो उमीदवार आहे असां पीपल्स पार्टी जा कारकुन आहियूं पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे चेयरमैन बिलावट भुटो ज़रदार जे फ़ैसिलनि अमल करण वारा नज़ीर भुटो पारां ऐलान कयो यूसुफ बलोच जी पी एस एटीएट

बलोच नौजवान आहे तक के जे आवाम जी हर तकलीफ़ खे महसूसु कंदे हर वक़्तु सां गॾु बीहण वारो आहे हुन मौक़े ते पीपुल्स पार्टी उमेदवार यूसुफ बलोच चयो त पार्टी जे समूरनि जो थोराए थो आहियां जो शहीद बाबा गुलाम रुर्ज़ा बलोच जीअं मान ॾेई इलेक्शन में मदद कई पई वञे यूसुफ बलो कामयाबी हासिल करे तक के जे अवाम जे मसलनि खे बहितर नमूने हल कयो वेंदो हिन सिंध समेत कराची जे शहरनि खे पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िंदगी जूं हर सहूलियतूं फराम करण में रुदियलु आहे त पाकिस्तान पीपुल्स पार्टीअ जो ख़्वाबु मुल्क जी तरक़ी आहे त पी एस एटीएट सोरहं फबर ते कामयाबी हासिल करे आवाम जी ख़िदमत जो हिकु नओं जज़्बो खणी आवाम वटि वटि पी एस एटीएट जवाबु बाशहूर आहे जेको महांगाई जो तूफ़ान आणींदड़ तब्दीली पसंदि खे रदि करे छॾींदो रिपोर्ट सुलेमान शाह एस एस टी वी कराची